नमस्कार, हम रिंकू तिवारी जिला गोपालगंज बिहार से हैं। अभी हम दुबई में रहिले। स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो हम माटी कोर गीत सुनाओ तनी। जब लइका या लड़की के आँख मुनाल जला और समुंदर टकटोरे वो टाइम के गीत है। आप लोग हमारे गीत सुनी लोगी, पसंद आवे तो लाइक करें और कमेंट में ज़रूर बताए लोग इन गीत कैसन लागला। चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कृपया चैनल के सब्सक्राइब करी लोगिन कि आप सबके लगे जब भी हम गीत डाली तो जाओ। बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे बाबू के पापा नायनी आमा बाट जो हेली बाबू के पापा नायनी आमा बाट जो हेली बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे बुआ माटियो ना कोड़े आम से नेग मांगेली बुआ माटियो ना कोड़े आम से नेग मांगेली बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे बाबू के चाचा नायनी चाची बाट जो हेली बाबू के चाचा नायनी चाची बाट जो हेली बुआ मटियो ना कोड़े यहाँ ठन गन करेली बुआ मटियो ना कोड़े उहाँ ठन गन करेली बाबू के भैया नायनी भाभी बाट जो हेली बाबू के भैया नायनी भाभी बाट जो हेली बुआ माटियो ना कोड़े भाभी से नेग मांगेली बुआ माटियो ना कोड़े भाभी से ठन गन करेली बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे बाबू के अखियाँ मुनैले बाबू समुंदर टकटोरे।